अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल पंजाबेरी ड्रामे में छा हसीना बेगम चाकर खान के मारण की कोशिश कंदो। जाबिर खान हाणे चाकर खान मथा हमलो करे उनके माराए छॾींदो। सावल खान हाणे चाकर खान जो साथ ॾे जाबिर खान जो दुश्मन थी पवंदो। तो दोस्तों तव्हांखे सॼी कहानी ई अपडेट इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾियण वारो आहियां। दोस्तों वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा थी सघे मुंहिंजे यूट्यूब चैनल मेरी जमाली खे लाज़मी सब्सक्राइब कंदो। दोस्तों सब्सक्राइब करण सां को मुंहिंजो बैलेंस न करंदो, काफ़ी असांजी हौसला वधाए थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। तो जो टाइम वेस्ट कोन करें हलो था पंहिंजी कहानी ई अपडेट जी तरफ। दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदा हसीना बेगम जेको आहे सोरठ खे धमकाईंदो, सोरठ खे चवंदो त मां इन चाकर खान खे हिकु न हिकु ॾींहुं ज़हर ॾेई ऐं उन जो कमु तमामु करे छॾींदुसि ऐं पोइ तूं उन जे लाश मथां रोहंदे ऐं पोइ तूं पछताईंदे। सोरठ चवंदो त हसीना बेगम और अगरि जेकॾहिं तूं ईअं कयो त पोइ तोखे मुंहिंजे ऐं मुंहिंजे भाउ जे हथां केर बि न बचाईंदो। मुंहिंजे भाउ खे तूं त सुञाणींदो हूंदे सावल खान, छो जो मुंहिंजो भाउ सावल शींहुं आहे। अगरि जेकॾहिं चाकर मरी वियो त पोइ तोखे मुंहिंजो भाउ ई मुंहुं ॾींदो ऐं मां मुंहुं ॾींदुसि। हसीना बेगम चवंदो त सोरठ तोखे ऐं तुंहिंजे भाउ खे बि मोकल त ॾिसूं त तव्हां छा था कयो। हिकु न हिकु ॾींहुं मां इन चाकर खान खे ज़हर ॾेई ऐं उन जो कमु तमामु करे छॾींदुसि। सोरठ चवंदो त बसि इहा ई ॻाल्हि मां वञी चाकर खान खे थो ॿुधायां। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो जाबिर खान रूंडे खे घुराईंदो, रूंडे खे चवंदो त तूं पंहिंजा सभु माण्हू गॾु करे ऐं असां पाण में मिली करे इन रिस चाकर खान जो कमु तमामु कयूं। अगरि जेकॾहिं असां रिस चाकर खान जो कमु तमामु न कयो त पोइ चाकर खान असांजे लाइ बि ख़तरो आहे ऐं हसीना बेगम जे लाइ ख़तरो आहे। कॾहिं न कॾहिं असांजे या हसीना बेगम जे मथां हमलो करे सघे थो, असांखे माराए बि सघे थो। उनजे करे असांखां जेतिरो जल्दी थी सघे असां पहिरियां ई इन चाकर खान जो कमु तमामु कयूं ऐं उनखे पंहिंजे अंजाम ताईं पहुचाए उनखे रावल वांगुरु गुम कराए छॾियूं। रूंडो चवंदो त हा जाबिर खान रुॻो तूं मूंखे 2-3 ॾींहं सोचण लाइ ॾे, जीअं मां सोचे वठां, उन खां बाद मां तोखे इतला ज़रूरु कंदुसि। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो सावल खान जेको आहे चाकर खान सां मिलंदो, चाकर खान खे चवंदो त बसि बाबा साईं तव्हां परेशान न थियो, मां सॼी ज़िंदगी तव्हां सां गॾु आहियां ऐं तव्हांजी हाणे मां ग़ुलामी कंदो रहंदुसि। चाकर खान चवंदो त सावल खान इहा तव्हांजी महिरबानी थी जो तव्हां मूं वटि हली अची विया आहियो। दोस्तों उम्मीद है कहानी आई हूंदी, मूंखे पसंदि असांखे ॾींदा इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं के नई वीडियो में। ख़ुदा हाफ़िज़।